बात्या चली जाइछि हेले तार क्षयक्षतिर पदचिह्न छाड़ी जाइछि। घरद्वार भांगिबा सह वर्षारे लोकंको चाष उजुड़ी जाइछि। फसल नष्ट हेबा परे एबे चिंतारे पड़िछन्ति चाषी। जमीरे पानी जमी रहिबारु फसल नष्ट होइछि। भद्रक ब्लॉक जितनगा गाँव रे परिबा जमीरे आंठुए उच्चर पानी लहड़ी भांगुछि। बात्या लैंडफॉल कर सारी किंतु ये हूँ परवर्ती समय चित्र जे क्षयक्षति किंतु एबे भी रही सेठारे घरद्वार भांगी सहित वर्षारे लोकंकर चाष उजुड़ी जाइछि। फसल नष्ट होइछि। एबे भी सेठाकर जो चाषी रही से चिंतार रही यार पुनरुद्धार किभली भाव हो पारिबो कारण जमी रे पानी माड़ी जिबारु फसल वर्तमान समय नष्ट हो जाइछि। भद्रक ब्लॉक जितनगा गाँव रे परिबा जमी रे एबे आंठी उच्चर पानी सेठारे लहड़ी भांगुथिबार कथा सूचना रहुछि। बात्या सतर चली जाइछि किंतु तार क्षयक्षतिर पदचिह्न एबे भी रही। घरद्वार भांगिबा सहित वर्षारे लोकंकर चाष भी उजुड़ी जाइछि। फसल नष्ट हेबा परे एबे चाषी चिंतारे अछंती। अधिक सूचना पाई आम सहित जोड़ी होती भद्रक प्रतिनिधि सौम्यरंजन पाढ़ी अच्छा। सौम्यरंजन वर्तमान समय जहाँ सूचना रोचे चाषी चिंतार अच्छा कारण परिबा चाष बा जमी रे आंठी उच्चर पानी लहड़ी भांगुछि। कौन देखुं सेठाकार स्थिति? निहत देखु बात्या चली जाइए तार क्षयक्षतिर पदचिह्न छाड़ी जाइए भद्रक जिले में यार विशेष प्रभाव पड़ी। देखिपे जो चित्र बयान कर जो बात्या जो आसीथिला तार किभली भाव कराला रचिथिला। जो भद्रक ब्लॉक जितनगा ग्राम में आम अच्छू देखते परिबा चाषी जे तार विभिन्न प्रकार उपाय चाष करथिला काकुड़ी जह्नी बैगण किंतु बर्तमान पानी रे लोटुची। देखो आंठिए पानी रे परिबा चाषी टे केमिति रही देखुवे ये चित्र बयान करुच्ची केते मात्रा रे वर्षा एवं पवन होइची जे तार माटी रे लोटी पड़ची मंचाटी करथिला जह्नी मंचा से वर्तमान से साउंटिबार लगी किंतु जानी मिली पारे न मिली पारे पचि जाई नष्ट हो जाई पारे किंतु तथापि शेष आशा छाड़ी नहीं चाषी जनक। ये हूँ भद्रक ब्लॉक चित्र देखुते केउँ भाव आंठिए पानी रे परिबा रही विभिन्न आड़े क्षयक्षति होती जहाँकि गछ उपुड़ी घर भांगी लोक घरे लुणा पानी माड़ी जाइथिबा जा चित्र आसुची किंतु ये जो चित्र आम देखु भद्रकर चित्र देखुए जो परिबा चाष जो करथिला चाषी परिवार प्रतिपोषण करने किंतु वास्तव चित्र देखु केउँ भाव जो बात्या वयस आसीथिला संपूर्ण भाव क्षति करिछि। चाषी वर्तमान पाई चिंतार रही किभली भाव ए जो तार कष्ट उपर धन को साउंटिब एवं निजर परिवार प्रतिपोषण करिब किंतु ए जो बात्या जो अदिनिया बात्या आसीथिला जहाँकि सेमानंकर जो कष्ट उपर धन वर्तमान पाई माटी रे लोटी पड़ी एवं चाषी वर्तमान पाई चिंतार रहुछि कहिना बैंक ऋण हो कि सोसाइटी ऋण करी से तार परिबा चाष करथिला जेहेतु से तार प्रतिपोषण करथांदा परिवार किंतु बात्या आसी तार संपूर्ण क्षयक्षति करिछि। आपन को जहाँ अपडेट देवी वर्तमान सुधा भद्रक विभिन्न ब्लॉक रे तार बात्या तांडव रचाई विशेषतः चांदवाली वासुदेवपुर धामरा ए समुद्र उपकूलित अंचल बड़ बड़ गछ उपुड़ी एवं भद्रक विभिन्न आउ सब ब्लॉक रे पानी जमी रही जहाँकि कार डालु धान नष्ट होती तो कार पनीपरिया नष्ट होती भाव व्यापक क्षयक्षति रची। आज जिलापाल विभिन्न क्षेत्र अनुधान करेंगे एवं ओड्राफ एनडीआरएफ अग्निशम बाहिनी से कार्य तुलाइंट जेहतु कहार घर भांगी जिलापाल अनुसंधान करेंगे और क्षेत्रीय रिपोर्ट प्रदान करेंगे विभिन्न ब्लॉक बीडीओ तहसिलदार जहाँकि क्षयक्षति रिपोर्ट आसो प्रकृत में केते क्षयक्षति होती। आउ गोटे अपडेट देवी बर्तमान जो केन्दुझर जो बैतरणी उपरमुंड जो वर्षा प्रबल होती जहाद्वारा कि बर्तमान बैतरणी जलस्तर बढ़िबार लगी। बर्तमान आखुआपदाठारे 15.40 मीटर जल प्रभावित होती जहाँकि तार विपद संकेत रही 17.83। आम जल संपद निर्वाचन समिति कथा होलु जहाँकि बैतरणी बन्या आसुवार सूचना दौरान किंतु केते परिमाण पानी बढ़िबो स्पष्ट सूचना देना किंतु जो ऊपर मुंडे जो प्रबल वर्षा आम ये चित्र देखुले जो भाव में वर्षा पवन रे कौन सब क्षयक्षति घटी चाषी माने विशेष भाव में बेसी क्षतिग्रस्त होती कारण चाष जमी रे आंठुए आंठुए पानी लहड़ी भांगुची। बहुत बहुत धन्यवाद सौम्यरंजन समस्त गुरुत्वपूर्ण सूचना।